हाँ, इब के हो गया? लिया था रोटी मैं। होवा के था, नाश हो गया, नू समझ ल्यो। के बात होगी, नू क्यूकर बोला है? वा तानिया विक्की धोरे फोन कर राख्या था। हाँ, फिर? उससे धमकाण लाग रही थी। मैंने आप तै फोटो वाली बात बताई थी ना, वा भी करण लाग रही थी। अर इब 3 नंबर गली में पीपल धोरे उससे मिलण गई है। या अपणे धोरे पुराणा पीपल है आड़े के? हाँ, हाँ। ठीक सै भाई, छोरी ने तो खा लिया, मैं इब्बे लिकड़ू हूँ आड़े तै। ठीक सै। कोनी, या छोरी। माँ, घर का तो सारा निपटाया ही, तान्या के करे? ये तान्या भीतर बड़ी बैठी है, बेरा नी के करे, इतने रुक्के मार लिए, सुणे कोनी। तो किम्मे काम कोनी करया? माँ, या कौन सी बात होई? एक आधा काम तो करे पावै। ये मैं के बताऊं, इसने के दिख रहा है? ठीक सै, मान लिया थारे तो गोड्यां में दर्द है, कोनी चाल्या जांदा ढंग तै, पर वा तो काम करे सके है। कर सके है, खूब कर ले। या काम करण की उम्र है? तू समझा के देख ले, पूछ ले के बात सै, क्यों जी ना करता काम करण का। माँ, मैं के समझाऊं, जब तेरी ए ना मानती तो तू भी किसी उल्टी बात करे है। और थारा बेटा गया के काम पे? मन्ने तो देख्या कोनी। के बेरा इब, आटा लगा के गई थी मैं तो, तमने रोटी ना बनाई? ना। तो मतलब भूखे चले गए? चला गया होगा बेबे, मेरी तो आँख लाग गई थी, मन्ने नहीं बेरा। मैं थारे तै कह के भी तो ना गई, मैं तो तानिया तै कह के गई थी, तेरा भाई काम पे जागा, दो रोटी सेक दिए। तू तान्या ने कह के गई, मन्ने कह जाती, तू भी अच्छी सै। माँ, मैंने गैस स्लैब पे ऊपर धर दिया, थारे पे बिल जाएंगी, सिक जाएंगी रोटी खड़े खड़े? ना। फिर नू कह मन्ने कोनी कह के गई। अर खामखा छोह में आओगा, आंदी देख के क्यूकर सिर पे कूदेगा। क्यों कूदेगा सिर पे? उसने बेरा कोनी, तन्ने भी घणे काम हो जा, अर वा छोरी क्यां के हाथ ए कोनी लगावे। माँ, काम तो हो जा, पर नू कहेंगे, तू दूसरे के भरोसे क्यों छोड़ के गई, जब तन्ने बेरा मैं काम पर जाऊंगा, रोटी खा के जाऊंगा। उसने मैं आप संभाल लूंगी, उसकी चिंता ना करे तू। ठीक सै, जाऊं, देखूं भीतर के करे। ठीक सै। या बेचारी के करे बता, के कह दूं छोरी ने, अपना आप देखना चाहिए। इसा तो काम भी कोनी, दोनों मिलकर कर ले तो दो काम सै बस। बेरा नी के बड़ गया इसका दिमाग में। तान्या। हाँ। मैं घेर में गई जब तेरे तै नू कह के गई थी, अक आटा लगा के धर दिया, तेरे भाई की रोटी बना दिए दो, बना दी थी? ए भाभी, मेरे पे कोनी बने यो काम। इब ब्याह दोगे जब मन्ने ना करना है सारा काम वाड़े जाके। हाय, फिर ऊपर तै भगवान होगा काम करण ताई? उरे सीखेगी जब तो जाके करेगी अगले घर में भी। भाभी, थारे ब्याह तै पहला मैंने बहुत काम कर लिया, इब मेरे बस की कोनी। लागता तो कोनी, अर ना माँ बतांदी तेरा काम कर्योड़ा है। माँ इब क्यों करेगी मेरी बड़ाई? माँ ने तो सिर्फ तू ए तू दिखे है इब। मैं दिखूं का के मतलब हो था? अरे एक बात बता दूं, आदमी चाम का प्यारा कोनी, काम का प्यारा होया करे। इब तू कहना के चाहवे भाभी, अक मैं तेरे आगे आगे काम करूं? मेरे तै कोनी होवे। मैं तो ना कहती या बात अक मेरे आगे आगे काम कर। आई बात समझ में? जै मैं इसी होऊं ना, तो तेरी माँ ने खाट पे बैठी ने रोटी कोनी दूं। पर मैं सिर्फ या कहूँ, मैं घेर में जाऊँ तो घर का एक आधा काम करे पाया कर, कम तै कम झाड़ू ए मारी पाया कर, या बासी बारी भी नू की नू पड़ी रहे है घर में। मन्ने तेरे तै कह दी ना, मेरे तै कोनी होवे। मैं नू देखूं हूँ, ये जवाब उरे तो चल जाएंगे, अगले घर में कोनी चलने। ए भाभी, आगे की आगे देखी जागी। देखी कोनी जा, मैं इब्बे बता दूं। जै अगले घर में ये चलत्तर करे ना, तो के तै अगले बैग ठा के उरे पटक जाएंगे, ना टकण्या ने झाड़ेंगे उठती बैठती के ना, बता दूं या बात तेरे ती। अगले घर में तो काम करे सरेगा, बैठी ने खाण ने कोई कोनी दे, उड़े माँ भाभी कोनी, उड़े सासू अर ननद मिलेंगी। और उनका तने बेरा भी पट जाएगा। अरे एक सारा दिन इस फोन में ना बड़ी रहा कर, यो सारा दिन टू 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 करे जा है, क्यों? भाभी, तू कहना के चाहवे है? अरे इस फोन ने क्यों बीच में अड़ावे? जो कहनी है सीधी सीधी मुंह पे कह मेरे। मुंह पे कहना, तू किते की एसडीएम सै, जो मन्ने तेरे ते डर लागेगा? ठीक है कहूँ, सारा दिन बाजे जाए लितरा। मेरा फोन तो नुए बाजेगा, तेरे पे जो हो ना वो कर ले। ए, मेरे पे तो किम्मे कोनी हो देवी, ये दो रे हाथ। तो हो जितना कर लिया कर, मत करा कर। मैं क्या मेरा कर लिख रखा है। मेरी जाम्योड़ी है के, काल ने उलाणा लेके देगी तो भी अपनी माँ ते देगी। क्या ना आके मुंह फोड़े है मेरे गैल, ना काम तो काम कोनी राखे। काकी। अरे विक्की। हाँ ताई। हाँ बोल, के काम है? एक बार तानिया ने बोलियो। तानिया तै के काम है तने? उससे तो काम था कुछ। तान्या। हाँ माँ। उरा। ले, तने एक किताब मंगाई थी। ले आया? हाँ। 4 दिन हो गए तेरे रुपये दिए, आज ला के दी है। जब टाइम मिलेगा जब तो ले आऊंगा। ठीक सै तो। बैठ जा भाई, चाय बनाऊं के? बैठ जा ना एड़े, मैं बना के लाऊं चाय। बैठ जा बेटा। देवर राम राम। राम राम। ठीक सै? हाँ, बढ़िया। के बात? बताओ। बस हम भी ठीक, आज क्यूकर करना है? बस एक काम आया था। वो तान्या ने कौन सी किताब मंगवाई थी इसते, वा देण आया था। अच्छा। हाँ। ठीक सै, बैठ, चाय बना दूँ। तान्या बनावे है। तान्या चाय बनावे है? हाँ। तान्या, ले मैं बना दूंगी चाय, आगी मैं। ना, रहने दे, मैं बना लूंगी खुद। हे, मैं कर लूंगी, घर का काम सै यो। मैं कर लूंगी, मैं बनाण लाग रही हूँ ना, मैं आप तो बना के दे दूंगी। घर का काम कर लेगी तू? ए भाभी, चाय तो बनानी है, बना लूंगी। के बेरा, आज लग तेरे भाई खातर, तेरी माँ खातर, मेरे खातर तो कोन बनी इस घर में चा। मैं बना दूंगी ना, जब कह दी ना। ठीक सै, ल्या, छोड़। क्या है भाभी, जब मैंने कह दी ना, मैं आप पे बना दूंगी। पहली बात तो न्यू चिल्लाने की जरूरत ना है, समझ गई? बड्डी भाभी हूँ तेरी। मैं बना दूंगी, मैं बना दूंगी। और चाय बना के आ जाइए फिर मेरे धोरे, और भी काम सैं घर के। अपना काम कर, जो काम सै, इसके धोरे आओ। ले काकी, मैं तो चालू हूँ। अरे, चाय बनाने लाग रही। ना, कोई बात ना, फेर पी जाऊंगा। वार हो, घरां भी काम है थोड़े। ठीक सै बेटा। ले, माँ, विक्की कित गया? गया। के हो गया? कि मैं ना, मैं तो चाय बना के ले आई थी। ये उसने काम था, गया वो। ले, चाय मैं पी लूंगी। अरे, एक एक कप लेके आई। उसी की बनाई थी बस तने? हाँ। अच्छा, बैठ। बोल। आए, तू दीपक ने नहीं कह सके थी किताब खातर, हैं? माँ, सवेरे पहले लिकड़ के चला जा काम पे, ई मारे मखा चल इसते मंगवा लूं, गेला ही पड़ा, फिर के हो गया? बेटी, अच्छा कोन लागे नू, तू किसे किसे ने कहवे, घर के काम आया करे, बाहर के तो दो काम करेंगे ना, जब बेगा देंगे। माँ, वा बात तेरी ठीक सै, फिर इसते कह दी तो के हो गया? ए, इज्जत में फर्क पड़े, इस बात ने कोनी समझे के तू? छोरी हो तो बात अलग होवे है, छोरा नू घर में आवे, अच्छी बात कोनी। लोग है ना, बात बनावेंगे कई तरिया की। माँ, तने लोगां की पड़ी है, तने नू कोन बेरा तेरी छोरी किसी है? ए, नू तो बेरा है, फिर दुनियादारी का भरोसा कोनी। टाइम बहुत खराब आ रहा है, समझा कर इस बात ने। ठीक सै। हाँ। पी ले जा। तेरी भाभी ने भी कह सके थी तू, उस तै कही सै बता, ना मेरे तै बताई, ना अपने भाई तै, यो के लाग गई सा। धोखा। घर तो ही, हाँ, बैठी तो पाएगी। मंजू। ए सुदेश, हाँ। आए, मैं तो बूझती बूझती आई सूं। राम राम बेबे। राम राम। के बात, किस तरह रास्ता भूल गया आज? जीजी, कुआ तो कुआ मिला और पाणी तो पाणी। न्यू के किते छानी रही सै बात, बूझती बूझती आई सूं। चलो, अच्छी बात सै, आ तो गई। फिर काम के, नू तो बता। मैं एक उलाहना लेके आई सूं तेरे घर ने। उलाहना? हाँ। इसी के बात होगी भाई, किस तरह शिकायत है थमने? न्यू कहा करे, किसे की बताई ओड़ तो मैं उलाहना लेके आऊं कोनी, फिर मेरे कानां सुनी सै। कानां सुनी है? हाँ। के बात है? थारी छोरी मेरा छोरा धोरा फोन करे सै। अच्छा? हाँ। ना, ना, गलतफहमी होगी होगी थारे। मेरी छोरी तो इसे बात करे ही कोनी। मंजू, मैं वा बीरबानी सूं, अक आच्छे आच्छे बालक की परख पकड़ ल्यूं सूं मैं, बड़ी खतरनाक सूं। मन्ने तेरी छोरी की फोटो देखी सै मेरे छोरा के फोन में। फोटो? हाँ। फोटो कद ले ली उसने? आए, मैं बावली सूं, तन्ने ना खिंचवाई फोटो? तो बेबे, तन्ने बेरा है, आजकल ये वीडियो वाडियो बनावे इंस्टाग्राम पे, उरे तै ले ली होगी। मेरी छोरी चलावे है फोन नू तो, चल, उरे तै ले ली होगी। तेरी बात पूरी सै। हाँ। इंस्टाग्राम पर तेरी छोरी की फोटो चली गई। हाँ। तो फोन भी क्यूकर चल्या जावेगा? तो फोन किसी और का आ रहा होगा, बताओ, थम भी अच्छी बात करो। देखे, ये बात छुपाने की तो कोशिश करिए मत ना, और आज तेरे तो उलाहना देगी सूं, और तड़के न्यू मत ना कह दिए अक हमने जाणे ना थी। तो बेबे, तू एकदम में नू किस तरह कह सके है भाई, तेरी ये छोरी बात करे थी, मन्ने तो आज तक ना देखी वा फोन पे बात करती हुई। ए मंजू, तेरी मेरी इज्जत एक सै। मैं आई सूं ना, तेरी भलाई में आई सूं। मैं ना चाहती किसे पे सुनूं मैं, अर ढंडोरा पिटे। आज तेरे घर ना आई सूं ना, तो सोच लिए, काल ना मत ना कह दिए। तो बेबे, वा बात तो ठीक है तेरी, फिर तेरा छोरा कौन सा कम सै? मेरे घर ना आया था किताब लेके, हैं? मेरा छोरा ना सुपने आम थे। सुपने आवें थे, तो क्यों आया वो किताब लेकर, नू बता ना एक बारी। छोरी नै बुलाया सै, तेरी छोरी है ना, न्यू सोच ले, अक थोड़ा पाणी में कोनी, कती सर तै ऊंचा पहुंच री सै। ठीक सै। अर आज कै चाली सूं, आगे ना होणी चाहिए या बात, तेरी ना है ना, ऐंठ लिए करड़ी, अर ना इसा भूत बणाऊंगी उसका, याद रखेगी, कदे आवै भाजी। ले बोल, खामखा इसी रो रही है। सुणाओगी, के सुणाओगी मेरी छोरी नै? ठीक ठाक चालण लाग रही है वा, मन्नै तो कोई कमी दिखी कोनी। हाँ, मानूं हूँ के फोन चलावै है, तो इसका मतलब नू थोड़ी है कि गलत चाल रही है। पूछ लूंगी छोरी तै। आए तान्या। हाँ माँ। के सुणाण लाग रही मैं यो? के हो गया? या सुदेश किस तरह आई थी उलाहणा लेकै नै? के उलाहणा लेकर आई थी? नू कह है, तेरी छोरी की फोटो है मेरे छोरा का फोन में, और उससे तो बात करे है। विक्की के फोन में मेरी फोटो? हाँ। ए माँ, फेसबुक और इंस्टाग्राम पे तै स्क्रीनशॉट लिए होंगे उसने, ठीक ना? मेरा उससे इतना लागा देगा कोन्या माँ, जितना तू सोचे है। मैं तो ठीक है सोचूं हूँ। एक बात बता नै, फिर तन्नै उसतै क्यों कही थी किताब की? जब तो नू बेरा आजकल नू हो रहा है यो काम, क्यां तै कही? माँ, मेरे गेला पढ़ै है, उसनै किताब का बेरा था, मन्नै इस मारे रुपये दिए थे उसतै, तू जाकर ल्या के दे दे। इब देख ले तो बात के बणगी, उसकी माँ नै कौन समझावै? नू कह आगे तै मन्नै दिखगी ना जब बात करती हुई छोरी, उरे आके चोटी पकड़ूंगी उसकी। आगे तो मैं उससे तो बातें कोन्या करूं कती भी। ना करेगी तो फायदा में रहोगी, ना तो सारे किते ना थू थू हो जाएगी हमारी। मैं तो इब्बे नंबर भी डिलीट कर दूंगी, मन्नै तो कोई जरूरत कोन्या। तू राख्या क्यां तै करे इसा के फोन नंबर, क्यां तै? ए माँ, क्लास में पढ़े है, लिए दिए जा हैं। जो भी काम हो, तू अपणा भाई नै कह, भाभी नै कह दे, ना मन्नै कह दे, इन्नै नी कहो तो मरगी मैं। ठीक सै माँ, आगे तो तेरे तै कह दिया करूंगी। हाँ, ये उलाहणे लेके आवैंगे ना लुगाई, तो मेरे बर्दाश्त नहीं होगी। देख लिए, सब किमे बंद करवा दूंगी तेरा। और ये पढ़ाई पुढ़ाई फिर। ना माँ, ठीक है माँ, आगे तै कोनी करूंगी। हाँ, आखिरी बार थी या तेरी गलती, आगे तै नहीं सुणनी चाहिए। ये महारानी बखत तै सो ली। हे भगवान। के बात, यो काम है एक? नू जगाया करै सुत्या माणस नै, ढंग सिर भी बोल सको हो। सुत्या माणस नै, सोइए रह 24 घंटे, सवेरे भी आंख बंद थी तेरी, नू ही जाणा पड़्या। सवेरे आंख बंद कोन थी, घेर में थी। घेर में थी। फिर तन्नै नू बेरा काम पर जाणा है, बखत तै कोनी आया था घेर में तै। मैं आटा लगा के गई थी, तानिया तै कह के गई थी, तेरे भाई की रोटी सेक दिए। मन्नै के बेरा उसनै ना सेकी तै। उसनै ना सेकी तै, किम्मे कोन दिया उसनै तो मेरे तै। तो मैं आगे तै ध्यान राख लूंगी, ठीक सै, गलती होगी। और माँ मिली थी के? मन्नै तो कोई ना पाया। एक बात बताओ। बूझ ले। यो पड़ोस का छोरा सै विक्की। हाँ। एक तो उसके सारे गांव में अफवाह फैलती रह है, यो टिंगर नू सै, यो टिंगर नू सै। और फिर या उसनै काम की कहे, तो ये ठीक बात सै के? कौन कहे काम की उसनै? तानिया नै उसके धोरै तै किताब मंगवाई है, क्यों मंगवावै है? पूरे गांव में एक वो ही पाया। मैं जदे बूझूं, और पूरे गांव में और कोई भी क्यों पावै है? उसका भाई कोन के घर नै, थम कोन रहते के घर नै? तो या बात मेरे तै कही तो कोनी उसनै। और फिर एक और बात बताऊं, शायद उसकी माँ आई थी, विक्की की माँ, मन्नै तो कानों कान सुणी थी बात, मैं गई कोनी बीच में नुए बोलण नै। अर बा नू कह थी विक्की के फोन में तानिया की फोटो सै। तो के बोलण लाग रही सै? मैं वा कह के गई है जद बताऊं सूं, मेरे ऊपर चिल्लाण की जरूरत कोनी, अपणी माँ तै बूझ लो चाहे जाके। माँ तै के बूझ लूं मैं? माँ मन्नै ये बात बतावै कोनी। ठीक सै जी। ठीक सै। गलती होगी, मन्नै बता दी, ना बताणी चाहिए थी। जै किमे बड़ा खड्डा खुद जा ना तो आप ना दिख जा। हाँ, बड़ा खड्डा खुद जा। ये चाह है कितने? चलो, चाह बना दूं हूँ, इतने ताते तावले ना हो। मेरी माँ नै कह दियो मैं, तन्नै तो सवेरे भी इसी जाया करी थी। चाह। हेलो। हेलो। नू बता, मैं इतने प्यार तै चाह बना के लेकर आई, तू पी के क्यों कोन गया? अरे कुछ काम आ गया था, मैं चला गया। अच्छा, तो मेरे तै बड्डा तेरा काम हो गया है आजकल, है ना? कोई बात ना यार, फिर कौन चाह पी लेंगे, के बात होगी? आया, चाह पी लेंगे। अच्छा नू बता, तेरी माँ के हाथ में तेरा फोन क्यूकर गया? म्हारे घर नै उलाहणा लेके आई थी, अर मेरी माँ आगे बताई उसनै, मेरी माँ नै तो सीधी कह दी, जै छोरी का किमे बेरा पाट गया ना, जान तै मार दूंगी। अरे वो मामा की कॉल आ गई थी, तो माँ तै देणा पड़ गया। मामा की कॉल आ गई थी यार, इतना दिमाग खराब कर रखा है। एक काम कर, यो 3 नंबर गली में यो पुराना पीपल नहीं है? हाँ। अड़ै इब आ, मन्नै मिलना है तेरे तै, मैं आऊँ हूँ। ठीक है, आऊँ, मैं भी बाटा में था, कोड पर मिल ला। कोड पर मिल ले। ठीक है, आजा जल्दी। हे भगवान, मतलब मेरा शक सही निकल्या। फोन करूँ एक बार उनके धोरै। हेलो। हेलो। हाँ, इब के हो गया? लिया था रोटी मैं। होवे के था, नास हो गया नू समझ ल्यो। के बात होगी, नू क्यूकर बोला है? वा तानिया विक्की धोरे फोन कर राख्या था। हाँ, फिर? उसते धमकाण लाग रही थी। मैंने आप तै फोटो वाली बात बताई थी ना, वा भी करण लाग रही थी। अर इब 3 नंबर गली में पीपल धोरे उसते मिलण गई है। या अपणे धोरे पुराणा पीपल है याड़े के? हाँ, हाँ। ठीक सै भाई, छोरी ने तो खा लिया, मैं इब्बे लिकड़ू हूँ आड़े तै। ठीक सै। के होगा इब? और बता। और बस बढ़िया, ब्याह की बता, के प्लान है तेरा? ब्याह की के बताऊं, मेरी माँ तो कोन माने, मेरी माँ तन्ने बेरा सै कति चंडाल सै। और मेरा भाई कति जहरी सै, कति कोन माने 1% भी। ब्याह तो मन्ने तेरे ते करना है। तो फिर यार? फिर के करां बता? तो यार फिर भाज ले, और के करेगी? भाज ले ना। हाँ। फिर घर के फिर के कहेंगे अपनी, देख यार, पूरी बदनामी होवेगी पूरे पड़ोस में। चाहे घर क्यां ने देख ले, चाहे अपनी देख ले। चल फिर ठीक है, तो फिर कद चालां? कल सुबह तैयार हो लेते हैं आड़े तै। ठीक है, तो फिर सुबह भाज लेंगे। इब मैं जाऊँ घरां, मैं तैयारी कर लूँ फिर, है ना? फोन पर बता दिए सारी बात। हाँ, हाँ, ठीक है। तान्या है। भाई, तू और चा लेके आया है? ए, तेरी भाभी की बातां में आ गई, मैंने तेरे ते घणी सुणा दी थी। ले, चा पी। और ठीक है? ले, हाँ, ठीक हूँ, बढ़िया हूँ। चलो, सही है तो। हाँ। पी ले भी इसने। घणी ताती है, डट जा 2 मिनट। म्हारे कित जा री? म्हारे नीचे होंगी, मन्ने कोन बेरा, मैं तो ऊपर आके बैठी थी। क्या हो गया? आज तो मैं अजीब गरीब नजर आवे है, के बात सै? हे, अजीब गरीब क्या हो रहा है इसमें? ठीक सै। खुश हूँ मैं तो आज बहुत। चाय तो बहुत बढ़िया बना के लेकर आया तू। इब के फायदा भाई माँ ने बुलाण का? हे भगवान, यो के? माँ! तान्या, तान्या! यो के कर लिया इसने? हाँ, देख, क्या हो गया इसके? तान्या! कोई फायदा कोनी। ठंडी हो रही है। रहण दो, कोई फायदा कोनी। क्यां तै बोलण लाग रहे छोरे? जहर दे दिया मैंने इसने। जहर दे दिया? ए बावली, जहर तो यो पड़्या देख। क्यों के? जद इतनी छूट दे राखी इसतै, सब किमे इसने टाइम पे मिलण लाग रहा, फिर भी या म्हारी नाड़ नीची करवाण लाग रही। कम से कम बता तो सका था हमने, हैं? यो काम करना जरूरी था के? बताई थी, जिद के कर लिया था माँ। तान्या। अरे इसका जाके कमरा में बैग देख ले, आज या लिकड़ की जाण आली थी। तो समझा देते, बात कर लेते इससे। यो काम करण की किसने कही थी? तन्ने मेरे तै बताई थी उस दिन, समझा दी थी। जिद के बाद इसने यो प्लान बनाया है। जब बालक कोई गलती करता हो तो उसने समझाना चाहिए, न्यू थोड़ी है कि जान ते मार दे उसने। या तो बेबे खत्म हो रही है। ताई, जितनी या गुनहगार थी ना, उतना ही तेरला छोरा है। के तो उसने किते बाहर भेज दे, ना वो ही अगला नंबर। मैं तो बाहर भेज दूंगी। पड़ जाओ, सबने मारण लाग जाओ इब। तो हमने कड़ै कमी छोड़ी थी? फिर के हो गया, बालकां तै गलती हो जाया करे। तो ये गलती होया करे के? घर ते ही आना जाना था। तो अकेली इसकी भी तो गलती कोन थी, वो छोरा की भी गलती थी। हाँ, तो उसकी गलती थी ना, जिद्दे मैंने इसकी माँ तै ही समझा दिया। ना भाई, मेरा ना तो, मैं तो है ना, आज ही काढ दूंगी घर तै। फिर थोड़ी बहुत सोच लेता बेटा, बालकां तै गलती हो जाया करे, इसा काम ना करया करे। सोच ली थी ताई, ठीक सै ना, म्हारे घर का मैटर है, हमने क्यूकर देखना था, देख लिया मन्ने, कोई जरूरत नहीं है ज्ञान देने की। दो बात उस छोरे ने सिखाओ, सिखानी है तो। किसे घर न बैठण दे है ना, तो यो मतलब नहीं है उसका। ठीक सै भाई, यो तुरंत का घास है, मैं कुछ नहीं कह सकती। मैं तो आके ना 10 दिन पहले कह गई थी थारे घर में। तन्ने अपनी भी जिंदगी खराब कर ली और इसकी तो खत्म भी कर दी, के रह गई वो? ठीक है बेबे, अगली बार किसे के जाओ ना तो ऐसा काम ना करिए। सुथरा जन्म ले लेगी। बेबे मंजू, इब रोया तै किमे फायदा ना है। ठीक सै, इन बालकां ने संभाल।